सब बहुत सारा शुभकामना बधाई होके आशु बाबा के भी हमार भाभी के भी एजा कार्यक्रम में पूरा परिवार जुटल बाटे। चाचा चाची के भी बहुत सारा प्रणाम। मंच के माध्यम से हमने के रिसेप्शन में मिले रही, ओकरा बाद आज मिले के मौका मिले बाटे पूरा परिवार से। हमरा बीच में हमार विजय चौहान भैया शिल्पी हुए जैसे बाबूजी के हरी अखियां बिहारी गाइस आए हैं, बहुत बहुत प्रणाम भैया। पकड़ा गया फाइनली आज आदि शक्ति फिल्म्स के
के सोना के चीज गिफ्ट करो ई हम कहता नहीं आज यही कौन सा तारा के हम सोना के चीज गिफ्ट करब ए सोना जुदा नहीं लेकिन आई बहिन कह दिया नाची नाची गावली बहिनिया तन के खेला नाची नाची गावली बहिनिया तन के खेला कि नाची नाची गावली बहिनिया हद लगन के नाची के चलेला बाप रे बाप चाप के दर्शक बाबू के पूरा परिवार खातिर गोरवा सब जोरदार ताली बजा दी कि बबुआ हमारा हमेशा खुश रहस स्वस्थ रहस मस्त हां हां तो बुलाना करिया बधैया बाजे हां बधैया बाजे वाह बदल के दुनिया बधैया राजा जी लुटावे बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे एक गाना हम तो अपन धनंजय मामा के चैनल से वो गाना बड़ा सुंदर गाना है ओकरा बाद भले हमरा के ना कहबै नहीं वाला बात हो हाँ ये बात सही है एक्सेप्ट करिए देखिए अखिलेश भाई